और बता प्रिया, पढ़ाई किसी चल रही है? बस एकदम बढ़िया। बाकी 2 साल होगे तेरे पीछे पड़े, कॉलेज में एडमिशन ले ले, आ जा, आ जा। देखियो, इतनी दूर तो मेरा एडमिशन दिला दिया और खुद नू एब्सेंट रहण लग गी। तो मेरा क्यूकर जी लागेगा उसके बिना? उसे खातर तो मैं आई थी मेरा कॉलेज छोड़ कर। चल, समझ में नहीं आवे। गली में, पर अपने बाबू ने पहले कंधा दे दिए। बाबू! बाबू! के बात? किस चिंता में बैठा है? किमे चिंता कोनी, के चिंता हो? बात तो है किमे न किमे, न्यू ए ना उदास हो रहा, बता। तन्ने कोनी बेरा, 3 महीना पाछे कॉलेज बंद हो जाएगा। पता नहीं घर ने ब्याह की बात ना करी है। के बात? जिम कोनी ब्याह की? कुलदीप, जितना आसान तेरे लिए है ना या बात कहनी, उतना आसान मेरे लिए ना है। तेरे ऊपर तो किसे का प्रेशर ना है, ना फैमिली, ना कोई आगे पीछे तेरे। मेरे तो माँ बाबू, फिर रिश्तेदार, सबने मनाना इतना आसान ना है। और मेरी फैमिली में तो आज तक किसी लड़के ने भी लव मैरिज ना करी है, लड़की तो बहुत दूर की बात। और अपनी तो फिर भी इंटर कास्ट मैरिज है। तू सोच, सब कितना मुश्किल है मेरे खातर। क्या बात, ये सब चीज इब्बे दिखण लागी के? उससे तो पहले कोनी दिखी? कड़े जा रहे थे माँ बाप, रिश्तेदार? प्यार करे तो सोचनी चाहिए थी ना ये बात। ब्याह की बात आ गई तो इंटर कास्ट मैरिज होगी, लव मैरिज दिखण लागी, माँ बाप दिखण लागे। पागल हूँ क्या मैं? के बात कुलदीप, इतना गुस्सा वाली तो मन्ने कोई बात ना करी। या बात तो मन्ने ना कही कि मैं घरक्यां ने ना मनाऊं या मैं कोशिश ना करूं या फिर मैं शादी खातर भी ना मना करी मन्ने तो। बात करने की बजाय तू मन्ने समझाण लाग रही पहले। कुलदीप, मैं सिर्फ यूं कह रही हूँ, तू मेरे तै टाइम दे रहा है ना कि 3 महीने कॉलेज बंद हो जाएंगे, तो इसलिए कह रही हूँ मैं तेरे तै। जरूरी ना है 3 महीने में बात करनी, 6 महीने भी लाग जा, साल भी लाग जा। 10 साल भी लाग जा, बुढ़ापा पिलसण भी बन जा। के बात है, 3-3 महीने लाग यार बात करने में। ठीक है, मैं कोशिश करूंगी कि कॉलेज खत्म होने से पहले पहले मैं अपने घर में बात कर लूँ। अर तन्ने 1 मिनट में कह दी, तो माँ बाप ने और किमे ने, माँ बाप तो कोनी, चाचे ताऊ हैं, रिश्तेदार हैं, सब किमे मेरे भी, मेरे भी शर्म इज्जत है, ठीक है, लेकिन मैं कह राखी सब तै। अच्छा, छोड़ इब इन बातां, तन्ने एक बात का बेरा है? आज मेरी एक नई फ्रेंड आओ कॉलेज में और वा यहीं पे एडमिशन लेवेगी इसे कॉलेज में। या बात जरूरी है, इन बातां ने छोड़ दे ना। कुलदीप, मन्ने कह तो दी, मैं कर लूंगी घर ने बात। इब इसका मतलब यो तो है ना कि आज जाके बात करूं? 3 साल हो गए तन्ने बात करदी ने तो। अगले साल करती हूँ, अगले साल करती हूँ, कॉलेज छुटवा देंगे घर के, पढ़ाई छुटवा देंगे, बीए हो जाण दे एक बार, न्यू हो जाण दे। कुलदीप, तू मेरे बाबू ने ना जाणदा। ठीक सै, मैं सारा सच में जानू। बहुत खतरनाक माणस है। तन्ने नू लागता होगा कि के बात है, इब्बे खतरनाक हो गया एकदम? चल ठीक है, मेरे दोस्त के आगे इसी उसी कोई बात ना करिए। मन्ने क्या अंतर करनी, मैं तो किसी भी ना करूँ इसी उसी। बस तो इब उठ जा उरे तै। क्यों? क्यों? पूछूं ना क्यों? चल, वो आंदी होगी, ले आवां। फिर माला घालूं, जा तू लिया। चल ना, खड़ा हो ले। आड़े बैठा हूँ, तू लिया जा। उठ जा। अरे तू लिया माला। खड़ा हो ले ना। चल। मनीषा। प्रिया। ठीक है तू? हाँ, मैं ठीक हूँ। अच्छा, उतार ले। कुलदीप? हाँ। अच्छा, हेलो। Thank you जी, राम राम। चल, आ जा अंदर। आ जाओ, आ जाओ। यार, कम से कम हैंडशेक तो कर ही सके है। अरे बस, ऐसा ही नेचर है। और बता प्रिया, पढ़ाई किसी चल रही है? बस एकदम बढ़िया। बाकी 2 साल होगे तेरे पीछे पड़े, कॉलेज में एडमिशन ले ले, आ जा, आ जा, पर देखो ये फुर्सत मिल। चुप क्यों हो गई? ना, कुछ ना। एक बात तो है प्रिया, तन्ने कुलदीप पूरा समझा राख्या है। हैंडशेक खातर हाथ आगे बढ़ाया, हैंडशेक ही ना करया। इतना डर लाग गया ने तेरे तै? डर कोनी लगता। तो? अपनी इंडिया की जो सभ्यता है ना, संस्कृति है, वो यही है, राम राम करना चाहिए हाथ जोड़ के ना। ये लेकिन आम हो रहा है, लड़का लड़की हाथ भी मिलावै हैं, चपट भी जा हैं, गले मिला है, संस्कृति नहीं है अपनी। ये कहते मॉडर्न, हम तो खुले विचारां के हैं। हाँ, तो आपां तो कॉलेज स्टूडेंट हाँ, हैंडशेक वगैरह, गले लगना, ये तो नॉर्मल बात है। राम राम करने में क्या बुराई? वो तो फिर आपने पता है, विलेज वाली फीलिंग आ जाए। बस ठीक है, ये भी मेरी खास फ्रेंड है, इतनी बेइज्जती करने की जरूरत ना है इसकी। बेइज्जती कित करे हैं, बस नॉर्मली बातें करां हाँ। चल ये सारी बात छोड़, नू बता, शादी के प्लान है, कब तक करो शादी? हाँ, शादी भी जल्दी जल्दी करांगे बस। अच्छा, कोई ना। चल, और बता, बस। घर ने बात हुई थी? हाँ। रोटी राटी की बूझ ले इसतै। टिफिन लेके आ रहे हैं घर से खाना। सुनाओ ना। क्लास में भी आ जाया कर कुलदीप। क्लास में क्या यार, बस इसकी फ्रेंड आ गई थी बाहर तै। पेपर भी हो हैं। गौरव, या मेरी दोस्त है मनीषा। यो इनका खास फ्रेंड है गौरव। अच्छा, अच्छा। हाँ। इसने के मतलब मनीषा से कोई भी ना, पढ़ाई में लग गया था, ये तो बावला हो रहा है। म्हारा ज्यादा लंबा चौड़ा फ्रेंड सर्कल ना है, बस ग्रुप में हम तीन ए हाँ, अर चौथी तू। सही है। हाँ, तो फिर सही कहें ये, क्लास लिया करो कुलदीप आप, क्या तप लिया पीछे? क्लास तो लेवां, ऐसा की बात करा दे, तेरे बड़ी मेरी फ्रेंड आओ मसाल। पेपर शुरू हो जाएंगे 5-7 दिन में। ये तो दे रट्टा, दे रट्टा, सारी किताब पढ़ बगाई है। हाँ, सही है। चलो, अच्छी बात है। एकला ही छूट गया आज। के करूँ तो भाई, तेरे चक्कर में भूखा रहूं। चल, ये सारी बात छोड़, मन्ने भूख लग गई यार, कैंटीन में चलां? चलो भाई, तू भी खा लिया समोसा, आ जा। तेरे लगूंगा। ला, बैग ले लूं। प्रिया ने भी आज वार कर आए। प्रिया, आ ए गई। इतनी वार की करी तने? बस बाबू, आज हो ए गई वार। होगी? बेटा, हमने चिंता हो जाए सै, बखत है। दे भाई, टाइम सर आया करे। उरा तो 1 मिनट शांति नहीं मिलती, थोड़ी लेट हो जाए। बाबू, वो मन्ने आप तै एक जरूरी बात करनी थी। ले, के जरूरी थी, बता भाई। बाबू, और दिन भी थाम अर माँ जिक्र करो थे ना कि भी कॉलेज तो पूरा हो ए गया, रिश्ता रास्ता देखांगे किते। हाँ। तो उस्से के बारे में बात करनी थी मन्ने। रिश्ता तो देखांगे भाई, तू बता दे तने किसा रिश्ता पसंद है, उसा देख दियो अपनी बेटी खातर घरे। बाबू, वो मन्ने मेरी कॉलेज में एक छोरा पसंद है, मैं उससे तो ब्याह करूंगी। हाय, के कहण लाग रही है? तने माड़ी सी भी शर्म ना आंदी अपने बाप ते बात करते नी? बाबू, मन्ने कौन सी आपकी नाक कटवा दी? अक मन्ने कोई गलत कदम ठा लिया? मन्ने आपने बताई है अगर ना के। खाण लाग रही रे, और बाबू का तने इज्जत का झंडा बांध दिया है? बाबू, आप एक बार उस छोरे ते मिल के देखो। चुप। आप प्रिया, न्यू देख ले, तेरा दादा की गाम में के इज्जत थी, और म्हारी के इज्जत है, और म्हारा घर किस तरियां का सै। बावली, तने बेरा, एक छोरी इतना सा भी गलत कदम ठा दे ना, उसके बाप ने गाम राम बोलण नहीं देंदा। पर और बाबू, तू अपने बाप की इज्जत ने माटी में मिलाओगी? ना बाबू, जब मन्ने इसा कोई काम करना होता तो मैं घर ना आके क्यों बताती? पर बाबू, थम भी तो मेरा ब्याह करोगे, किते तो रिश्ता देखोगे। देख, एक बात ध्यान लगा के सुन ले, अपने गांव में परले पाने में देख, वा छोरी भाज के गई थी, उसके बाप का हुक्का पानी भी बंद कर दिया था गाम ने, कर दिया था ना? बड़न भी कोन देंदे उसने किते पंचायत में भी। तो बाबू, मैं न्यू कद कहूँ, मैं तू तेरे बाप ने न्यू देखना चाहो ना, गाम में एक जिंदा लाश, तब बेशक तू कुछ भी कर सका है, लेकिन अपने बाप की इज्जत चाहो है ना प्रिया, तो तन्ने वो ही काम करना होगा जो तेरा बाप चाहो है। बाबू। नौकरी लाग रहा सै, बढ़िया छोरा सै, एक बताया तेरे बाबू ने। बाबू, एक बार मेरे कहण ते मिल लो आप उस छोरे ते। प्रिया, नहीं कह दी ना, तू न्यू बता दे, तेरे बाबू की मानेगी अक तेरे बाबू ने तेरी माननी चाहिए? बावली हो रही बेटी तू। देख प्रिया, पहले थोड़े पीछे चली जा बेटी। तेरे दादा ने अपने गांव गुआंडा में पांच सातां में चौधरी साहब बोल्या करते, और उसकी हाकी हाक्या करदी, और जब उसकी पोती यो कदम ठा देगी, तेरे मरे मराए दादा के भी कलंक लाग जाएगा बावली। न्यू कह देंगे, इसकी पोती ने यो कर दिया काम, कौन बोलण देगा हमने? और तेरे काके ताऊ ने बेरा लाग गया ना छोरी की पसंद है, वह भी अपने देहल पर कोन चढ़ेंगे। रो ना तू, ठीक किया। समझा कर लाडो। और प्रिया देख, तेरे बाबू ने आज ताई तेरी हर बात मानी है ना, और अपनी बेटी की कोई बात नहीं मोड़ी है, पर तू आज तेरे बाबू की बात कोन्या मानेगी? मानूंगी बाबू, पर आप ते एक बात कहूँ, जितना आप मेरे ते प्यार करो ना, उतना ही वो भी मेरे ते प्यार करे है। मेरे सिवाय उसका कोई कोन्या बाबू, उसके माँ बाप कोई भी कोन्या, उस खातर मैं ही हूँ जो हूँ। जद कहूँ बाबू, एक बार उससे मिल लो, एक बार बात कर लो। प्रिया, किसी बात करण लाग रही बेटी? उसके घर में कोई कोनी है, इसे बढ़िया खानदान का होंदा तो वो बालक न्यू ना हांडता, आई समझ में? और अपनी बेटी का इसे बढ़िया घर में ब्याह करूंगा, सासू, सुसरे, दोराणी, जठाणी, ननद, ये सब किमे होगा। और देख, जब तेरे ब्याह में आओगे ना ब्याह, न्यारा रंग लागेगा, पूरे कुणबे का उनका मान होगा और अपने कुणबे की बहुत बड़ी इज्जत होगी। बावली, मैंने के के सपने देख रखे हैं। पर बाबू, बस प्रिया, कह दी ना। बेटा, मान्या करे, ये तेरा बाप कितनी देर का कहण लाग रहा, तू एक भी ना सुनाई करती। प्रिया, अपने बाबू ने ना देखा तो अपने दादा ने तो देख ले। बावली, और तू तो तेरे दादा की इतनी लाडली थी। और? हैं? वो तेरे तेरा दादा के कहा करदा? तेरे बाबू का नाम रोशन करिए बेटी, और तू इब अपने बाबू का नाम डुबोगी इसा काम करके। इब तेरे हाथ में है बावली, बाबू का नाम डबोणा अर रोशन करणा। छोरी नै धमकाओ क्यों ना, या इतनी बोलण लाग रही है। जा तू, जब आंगली सीधी तै लिकड़ै ना, टेढ़ी नहीं करनी चाहिए ना। जी तो मेरा भी इसा करै था, इसके लफ्ज सुणूं था ना, इसनै उरै जान तै मार देंदा। ऐसे एक ही बात नीचे कोनी पड़न दे, रोण लाग रही जबकि। तू चिंता ना करै, इसी जगह रांद काट दूंगा, इसी उरै लवा दवा करता है कोनी। आण में भी दो दिन लागेंगे। तो इसके तो आँख्यां की सी पट्टी बंध गई, उसे उसके गीत ना गाण पट्टी दिखण लाग रही है। पूरा पायां तळा की धरती लिकड़ गई इसकी जबान सुण के। पर ये स्याणी बेटी, जद इसकै थप्पड़ चट्टू मार देंदा ना, कल गाल में इतने सा बेरा लाग जांदा, सारा गाम में आग की ज्यूं फैल जाए बात। हाँ, मैं भी अर इज्जत का नाश हो जाए। मनीषा। हाँ कुलदीप। तन्ने देखूं था मैं, प्रिया कोनी आई आज? प्रिया कॉलेज ना आई आज? हाँ, हाँ। अच्छा, कल शाम नै मेरी बात हुई फोन पे, जिब तो नू कह थी मैं कल कॉलेज आऊंगी और कुलदीप खातर कुछ सरप्राइज है। यो सरप्राइज था के कॉलेज में ना होगी और फोन स्विच ऑफ कर लेगी। कदे कोई प्रॉब्लम तो ना होगी, फोन स्विच ऑफ आण लग रहा है उसका। दिक्कत तो क्या होती, घर नै ए है, जंगल में थोड़ी जा रही है, दिक्कत होगी कोई। तो फिर फोन तो स्विच ऑफ नहीं करना चाहिए ना। और या चीज तो समझ में ना आ रही, ना तो फोन करके नू कही भई कोनी आऊँ कॉलेज में, ना किमे बात। देखियो, इतनी दूर तो मेरा एडमिशन दिला दिया और खुद नू एब्सेंट रहण लगी। तो मेरा क्यूकर जी लागेगा उसके बिना? उसे खातर तो मैं आई थी मेरा कॉलेज छोड़ के। तो एक बार शाम नै उसके घर नै चली जाइए, देख लिए, टाइम लग ना। आपनै पता है ना, पीजी वाले ना जाण दे बाहर, अलाउ ना करते नू। पर एक बात करनी थी आप तै। बताओ। वो उस टाइम पे जब प्रिया ने शादी की बात करी, आपका रिएक्ट कुछ अलग ही था। के बात, आप शादी वादी ना करोगी? इसी कोई बात कोनी। तो? वैसे सोच रहे हो आप। ना, प्रिया तो आप खातर बहुत ज़्यादा पॉजेसिव है। और फिर हाँ, आपका रिएक्ट देख्या तो मेरे मन में डाउट होया कि पता नहीं के बात है, ये खुश हैं कि ना है इस रिश्ते में। ना, ना, खुश हूँ मैं तो, इसी कोई बात कोनी। चलो ठीक है, मैं लेक्चर अटेंड कर लूँ। ठीक। छोरी नै तो इसा काम कर दिया, तीन दिन तक टूक भी नहीं पाण लाग रहे। अंकल नमस्ते। नमस्ते बेटी। मनीषा? हाँ अंकल। आजा बेटी, बैठ। अंकल, वो प्रिया तै मिलना था। प्रिया तै मिल लिए बेटी। हाँ। पर तू न्यू बता, प्रिया तै के काम आई थी? वो कॉलेज कोनी आई थी ना आज वा, तो मैं पूछण आ गई। एग्जाम है कुछ दिन बाद, क्लास अटेंड ना करेगी तो पेपर क्यूकर देगी फिर या? मनीषा, कॉलेज की बात तो यही है बेटी। देख, तू इसके साथ कॉलेज में जा है, तो तन्नै भी बेरा होगा के चल रहा है इसका कॉलेज में। तन्नै भी बेरा होगा बेटी, के चल रहा है इसका। ना अंकल, के चल रहा है? किमे कोनी चल रहा। लाडो, देख, तू उसकी सहेली है, अर सहेली नै सब बातां बेरा हो है, अर जो बातां तन्नै बेरा है ना, अर जो छुपाण लाग रही है तू अपने अंकल तै, तेरे अंकल नै उन सारी बातां बेरा है। तेरा अंकल इस छोरी नै बड़ी उम्मीद तै पढ़ाण लाग रहा था, हैं? बहुत उम्मीद तै कॉलेज में घाली थी, पर इसनै तेरे अंकल की सारी उम्मीदां पर पाणी फेर दिया। या कॉलेज में किसे छोरे तै बात करै है, उस तै ब्याह भी करणा चाहवै है, उन सब बातां बेरा तेरे अंकल नै। पर बेटी, तीन दिन हो गए, म्हारे घर नै तवा भी नहीं चढ़्या है, एक रोटी का टीकड़ा नहीं फूलिया, किसी नै रोटी नहीं खा ली। इसनै इतना गलत काम कर दिया। अंकल, आप एक बार ना मेरे पे भरोसा करके इसका दोबारा कॉलेज शुरू करवा दो। कि बालक तै गलती हो ही जा है। मनीषा, बालक तै गलती हो जाए बेटी, मान ल्यूं, नंबर कम आ जाए, मान ल्यूं। हाय, एक बेटी नै बाप तै न्यू कह दी, अक मन्नै छोरा देख राख्या, मैं उससे तो ब्याह करूंगी। छोटी बात कोन्या लाडो। पर लाडो, तू इसा काम मत ना करिए। जब तेरी माँ नै इस बात का बेरा लागा ना, मेरी बेटी गलत चाली, जीवंदे जी मर जाएगी। देख तन्नै किस तरियां पाळण लाग रही है वा। ना अंकल, किसी बात करो आप? अर मन्नै लागै शायद आपनै कोई गलतफहमी हुई है। अर जिसी मैं हूँ, उसी आप खातर प्रिया है, कोई अलग बात तो है कोनी। पर मेरे कहण तै ना, इसनै कल कॉलेज में भेज के देखो, वा सीधी आओगी, सीधी जाओगी, इस बात की गारंटी मैं ल्यूँ हूँ। तू इस बात की पक्की गारंटी ले ना लाडो? हाँ। तेरे कहण तै एक मौका और दूँ इसनै, अगर जब उस मौके में सही तै चाल गई तो ठीक सै, नहीं दोबारा मुड़ के कॉलेज का मुंह भी नहीं देखण दूंगा इस छोरी नै। ठीक अंकल, इब मैं मिल लूँ प्रिया तै? हाँ, जा मिल ले बेटी। कुलदीप, तू मेरी बात समझ। शुरू में तो बात बिगड़ेगी, किस्से के घर के ना मानते। और मनीषा तो बूझ, घर का माहौल के हो रहा है, मैंने किस तरियां सब एडजस्ट करा है, मैं जाणू। बेरा हो तो मन्ने बस, सफाई देने की जरूरत नहीं है तो कोई भी। कुलदीप, प्रिया जो कहण लाग रही ना, वो सब सच कहण लाग रही है। अरे इसके घर के तो इतने छो में आ रहे हैं, मैंने खुद ने देखे से घर के हालात। कुलदीप, मैं अपने माँ बाप की फेवर में कोन्या, मन्ने भी यही जिद्दी बांध राखी है कि मन्ने तेरी गैल ब्याह करना है। तू कम से कम इस टाइम पे मेरा साथ तो दे। पागल समझे तू मन्ने? हैं? फिर फोन बंद कर लिया क्यों? मेरे तै बात करना, बताओ, मेरे तै या बात है। कुलदीप। बताई तो ना। बाबू ने मेरा फोन खोस लिया। आज दे दिया बाबू ने तेरा फोन। क्या बात है? मतलब लग रहा है फोन का? कुलदीप, आज भी उनने मैं कसम दे के भेजी हूँ कि ना तो उस छोरे तै बात करेगी, ना उसकी शक्ल देखेगी। और मैं तेरे तै सच कहूँ, तू मनीषा तै पूछ ले, मन्ने भी यही बात कही है कि मैं उससे तो ब्याह करूंगी, चाहे कॉलेज भेजो चाहे ना भेजो। हाँ तो ठीक है फिर, जब घर के नाट रहे तो क्यों बात कर रहा है, क्यों खड़ी मेरे तो, जा। कुलदीप, क्लास अटेंड कर अपनी। किसी बात करो आप? या आप खातर इतनी लॉयल है और आप ये बात कहने लग रहे हो। यो टाइम तो साथ देने का है, ना कि सजेशन। मन्ने तो साथ दिया, इतने साल हो गए। तो आगे भी यही के दूं आगे? या न्यू बोली मैं बात कर लूंगा आपे, ब्याह करांगे, कोई कोन रोकणिया। ये 2 मिनट में कह दी मेरे घर के नाट गे, मैं कड़े जा कूद जाऊं। तो अगली न्यू थोड़ा पीछे कदम रखने लग रही है, अगली तो आपके साथ खड़ी ही है। के खड़ी है? जब नाट गी साफ, मेरे घर के नाट गे। कुलदीप, मैं अरे इसके घर के तो, डट जा एक बार। अरे इसके घर के तो न्यू भी नाटें हैं, उस तै बात ना करिए, दूर रहिए। फिर कल ने फिर मारेंगे, जा मेरे कान क्यों पीटे खामखा। इसी बात हम घर के किसी के सपोर्ट ना करया करें, पर फिर भी अपने घर के तो ऊपर हो रही है ना या, सिर्फ तेरे खातर। हाँ तो मैं तो कहूँ हूँ, क्यों घर के ऊपर को के बात करे मेरे ते? कम से कम इसका तो घर बच जाएगा, इसके घर के नाराज ना होंगे, ये तो खुश रह सके। मन्ने तेरे ते ब्याह करना है, तू समझ मेरी बात। तो कह दे ना घर क्यां तै अक ब्याह करना है, उड़े तो कुट पिट के ना सो गया आराम ते। और किस तरह कहूँ? प्रिया। चल छोड़। मेरी माना ना एक बार, कुलदीप ने घर बुला ले, माँ बाप ते मिलवा दे। ना मनीषा, मेरा बापू बहुत बेकार है, वो भूल जाएगा। मैं आज लास्ट बार और बात करूंगी, बस एक आखिरी कोशिश और करूंगी, या तो मेरे माँ बाबू मान जाएंगे या फिर मन्ने मरना ही पड़ेगा, ना तो इस आदमी की नजर में हमेशा खातर गलत हो जाऊंगी मैं। मेरी चिंता क्यों करे तू? मैं कुछ ना कहूँ तेरे ते, ठीक है? और बाकी बढ़िया है, कम से कम तेरे घर के तो खुश रहेंगे। कोई बात ना कुलदीप, इब्बे तू मन्ने समझ ना पाया, टाइम लागेगा तन्ने भी। कोई बात नहीं। कुलदीप, यहाँ पे क्या बैठे हो? क्लास ना लेनी? किसी क्लास में दिमाग खराब हो रहा है। प्रिया कित गई? वा तो घर ने गई। घर ने गई? हाँ। इतनी जल्दी किस तरह गई? उसने गई तो 5-7 मिनट हो गए। वा बोली मैं घर ने जाऊँ, तबीयत सी ठीक ना है उसकी। ये सब बहानेबाजी है। ये देख लिया हुआ ना, रुक सके थी, मेरे तै बात कर सके थी। आज तो आ री थी कॉलेज में, आज भी चली गई घर ने। और बात कर रहा है ब्याह की। या बात तो गलत है इसकी। कॉलेज में आई थी तो टाइम स्पेंड करना था उसने आपके साथ। करना हो जब ना, पर बहानेबाजी चाहिए। घर के न्यू करा, घर के न्यू करा, झूठ ते सिवा कोई काम नहीं। थारे दिमाग में क्या चाल रही है प्रिया खातिर? किम्मे ना के चाले थे दिमाग में, देखो के होगा, के फैसला होगा। वो मेरे मन में एक डाउट था कि कल ने अगर प्रिया ने आपके गेल शादी ना करी तो के प्लान है आपका? करना के हो था? मेरे तो सै कोनी, माँ बाप हैं भाई, वो कोई बंदिश लगाओ मेरे पे। मैं तो बस उससे प्यार करूँ था, सोचूँ था दोनों खुश रवांगे, और उस गेल शादी नहीं होगी, शादी कोनी करवाऊँ मैं, कुंवारा रहूँगा बस। यो तो कोई सॉल्यूशन ना होंदा ना, शादी तो करनी पड़ेगी, आज नहीं तो कल। ये जरूरी है, दो रोटी खानी है, चाचा चाची तो खा लूँगा। वा बात तो ठीक है, पर थमे ने के लगे, प्रिया किते और शादी ना करेगी? वा भी तो करेगी ना। कोई ना, अगर उसका मन मानना तो वा कर लेगी, लेकिन मैं ना करूँ। चलो ठीक है, बाकी टाइम के अकॉर्डिंग अपने आप समझ आ जाएगी। चलो ठीक है, मैं क्लास लेने जाऊँ। ठीक। छोरी कॉलेज में खंदा तो दी, पर कालजे में न्यू धक धक हो रही है। आ तो गई यार। प्रिया, बढ़िया करा बेटी, तू बखत तै आ गई। मेरा तो आप इतनी चिंता हो रही थी। तेरे बाबू ने चिंता हो रही थी बेटी तेरी। ना बाबू, चिंता किस बात की? मैं कोई चिंता तो बेरा लाडो, तन्ने किस बात की हो रही है? फिर बाबू, मैं आपके ऊपर बड़ होके थोड़ी किमे करूंगी। और बाबू, मेरी आज भी बात हुई थी उस छोरे तै। बाबू! आज भी बात करी तन्ने? हैं? फिर बाबू का भरोसा तोड़या है? बाबू, मैं उससे तो ब्याह करूंगी तो। उससे तो ब्याह करेगी, हैं? आए, बाबू! उससे ब्याह करने की सोच भी किस तरह आई तन्ने? और सुने, तू उससे तो ब्याह करेगी ना, तो तू अपने बाप का मरा मुंह देख के, अपने बाप के अर्थी ना कंधा दे के फिर करिए। सुन गई? हाँ। कैसी बात करने लाग रहे हो तम? तेरा इतने विश्वास करके तेरा दोबारा भरोसा तोड़या ना अपने बाप का। हैं? जा। समझ में कर नहीं आवे। गैल ब्याह। पर अपने बाबू ने पहले कंधा दे दिए। बाबू! बाबू! क्या करने लग रहे बाबू? तो जा। हाँ! बाबू! बाबू, एक बार मेरी बात सुनो। काम कर रहा। प्रिया, ये तेरी गलत बात है जो तू पीछे हटन लाग रही है। घर के किसी के साथ ना दिया करें, अर ऊँ भी जो प्यार करा करे ना, उसे घर के साथ ना दिया करें। लेकिन कम से कम तू तो या बात सोच ले। निशा, थमने सिर्फ बोलना आसान लग रहा है। मन्ने देखे वा कंडीशन, जब मेरा बाबू फांसी खाण भाज्या था, मैं के करती उस जगह, तू बता। लोग अपना प्यार ने पाण खातर बेरा नी किस किस हद तक जाया करें, और तू बस इतना में हार मान गई। किसने समझाओ तो मनीषा, वो जब मान चुकी है ना, उसने ब्याह नहीं करना और किते ब्याह करना है, उसके माँ बाप राजी हैं तो ठीक है फिर। मनीषा, कोई सफाई कोनी चाहिए। मैं अपने प्यार खातर खुद ने मार सकूं, माँ बाप ने किस तरह मार दूं? उनने भी तो मेरे ते प्यार करया है। तू अपनी जिद पर अड़ी रह ना, आज नहीं तो काल, काल नहीं तो परसों, एक दिन मानना पड़ेगा उनने। लेकिन अगर तू शुरू में हार मान जागी तो आगे कुछ छोड़ मनीषा, मत कह। कोई बात कोनी प्रिया, तू तेरे बाप की इज्जत बचा, जान बचा, अपना घरक्यां ने खुश राख। तू ब्याह करा ले, मैं नाराज कोनी तेरे ते, मैं काट लूंगा अपनी जिंदगी किस तरह भी। कुलदीप, मैं सच कहूँ, जितनी कोशिश हो सके थी ना, मन्ने पूरी करी है। मन्ने नू ना बेरा था, अगर मेरे माँ बाबू मेरी खुशी कानी कोनी देखेंगे तो इस हद तक गिर जाएंगे। मैं कद कहूँ प्रिया तू झूठ कह, मान तो ली मन्ने, तू सब सच कह। मैं झूठा हूँ, मैं खराब हूँ, तू तो सही है, तो घर के भी सही है, तो कर ले ना ब्याह, मन्ने क्यों बताओ ये बात? कुलदीप, के बात? आज तो मेरी आंख्यां में आँख घाल के भी बात ना करेगी। कोई फायदा कोनी प्रिया, आंख्यां में आँख घालण का, तो फिर या आँख हटाई कोनी। प्रिया, एक लास्ट बात मैं भी कहूँ तन्ने, अगर जे तन्ने तेरे घरक्यां की माननी थी ना, तो तन्ने प्यार करना ही नहीं था, क्योंकि प्यार वो करया करे जो निभाण की हिम्मत रखता हो। सही कह मनीषा तू, पर मेरे बस की बात ना है। बस, मन्ने माफ कर दिए कुलदीप। मैं कौन हूँ प्रिया तन्ने माफ करनिया? अर के हक है मेरा? सारे हक तो खो बैठा मैं। एक तो तेरे माँ बाप माफ करेंगे, तेरे माँ बाप तेरी जिंदगी का फैसला करेंगे। मैं तो बस तमाशा बन के खड़ा देखूंगा, कुछ भी नहीं कर सकता। कुलदीप, तू समझण की कोशिश क्यों ना कर रहा? अगर मन्ने तेरे ते ब्याह करण का फैसला ले लिया तो मेरा बाप मर जाएगा। तू बता मेरे ते, एक बार तू अपने मुंह ते कह दे कि मर जाण दे तेरे बाप ने, तो कोई बात ना, मैं करूंगी तेरे ते ब्याह। कह दे बस एक बार तू, बता, कह देगा के? हाँ तो सही है प्रिया, तन्ने तेरे बाप की तो चिंता है, तेरा बाप मर जाएगा, मैं वैसे मर जाऊं, मेरी कोई चिंता कोनी तन्ने। ठीक है, समझ गया। आखिर खून के रिश्ते तो खून के हों। जा बचा ले तेरे बाप ने, अर मर जाण दे मन्ने। जा प्रिया। कुलदीप। कुलदीप, के बात, घर नै ना जाणा? मन्नै बेरा है, तेरे दिमाग में वे बात घूमण लाग रही है, पर जितना जल्दी हो सकै ना, उतना जल्दी इन बातां नै समझ जा। वा ना रह सकती तेरे साथ अब। बेरा है मन्नै मनीषा। सब एकदम थोड़ी भूल्या जा, टाइम तो लागेगा। हाँ, टाइम तो लगेगा, पर नू भी तो देखो ना, वा भी तो ब्याह करेगी, नई लाइफ शुरू करेगी, तो फिर आप पीछे क्यों रहो? आप भी मूव ऑन कर ल्यो। सिर्फ यो शब्द छोटा है मनीषा, मूव ऑन। लेकिन जो करे उसनै पता हो कि मूव ऑन हो किस तरह। तो उसकी बात ना सुणी आपने, वा के कह के गई है? उसनै सिर्फ अपणा बाप चाहिए, ना कि आप। कोई बात ना मनीषा। चलो, कॉलेज बंद होण आला है। जा तू, मैं चला जाऊंगा। न्यू क्यूकर मैं आपनै अकेला छोड़ दूं? पहले तो प्रिया थी आपका ध्यान रखण खातर, अब तो प्रिया ही बात ना करती। तो जब जिंदगी नै एकला छोड़ दिया, कौन साथ देगा? कोई साथ कोनी दे। ये सब बहम है, साथ देणिया बेरा कोनी कित अर कौन साथ दे दिया करै। जा मनीषा, तू लेट ना करै। चलो ठीक है। कुलदीप, तन्नै कितनी बार समझाऊं, पर तेरे समझ में ना आंदी। मैं नू ना कहंदी कि तू किसी और तै प्यार कर, लेकिन खुद तै तो प्यार कर। खुद खातर जीणा सीख। ना टाइम पर रोटी खांदा, ना क्लास लेंदा, ना कुछ और। और तो और, फ्रेंड सर्कल में बैठना छोड़ दिया। अगर उन गेल दुख सुख की नहीं बतलावैगा, तो और कौन साथ देगा? सब बातां बेरा मनीषा मन्नै, लेकिन बस उसका ध्यान नहीं हटता। मजबूर हो रहा हूँ मैं भी, के करूँ, कुछ समझ में नहीं आंदा, के करूँ। चाहूँ मैं भी पढ़ाई पर ध्यान दूँ, टाइम तै खाणा पीणा खाऊँ, खाणे के टाइम भूख लागे ना, पढ़ण का तो मन ही हट गया जमा। ये कुछ दिन की बात होया करै, सब कुछ टाइम गेल सही हो जाएगा। लेकिन यो सब भी जब होगा, जब तू खुद नै संभालेगा। कुछ चीज इसी हो मनीषा, जो जिंदगी में कदे ठीक ना होती। प्रिया, हेलो। हेलो। हाँ प्रिया। ठीक है कुलदीप? ठीक हूँ, बस तू बता। के बात, कद तक रहेगा न्यू? जब ताईं सांस चालै। कुलदीप, मेरी मनीषा तै बात हुई थी, तो मैं यही कहूँगी तेरे तै, तू भूल जा मन्नै बस। बात सवा बता प्रिया, छोड़ इन बातां। बात कुछ कोना कुलदीप, तू चाहवै ना या चीज, मैं हमेशा खुश रहूं, सुखी रहूं, तो तू ब्याह करवा ले। एक बात बताऊं प्रिया, तन्नै ब्याह कराणा था, मन्नै कुछ नहीं कही तेरे तै, तू करा ले, ठीक है? लेकिन या बात ना कह कि मैं ब्याह करा ल्यूं। वो मेरी जिंदगी है, मेरा डिसीजन है, मैं के करूँ के नहीं, ठीक है? तो अपणा जिंदगी जी, ऐश कर। कुलदीप, जब तक तू ब्याह नहीं करवाओगा ना, इतना मैं भी ब्याह नहीं करवाऊँ। इब तू देख ले, तेरी वजह तै कितना की जिंदगी खराब होगी, मेरी भी और मेरे माँ बाबू की भी। ज्यां तै कहूँ कुलदीप, तू जीण भी कोनी दे प्रिया तू मन्नै। कुलदीप, मैं तेरे तै जीण का सही सहारा बता रही हूँ, सही तरीका बता रही हूँ, क्योंकि जिस हिसाब तै तू इब चाल रहा है ना, यो तरीका सही कोन्या। के कहना चाहो तू? कुलदीप, तू कोई इसी लड़की की तलाश कर जो सिर्फ तेरे तै प्यार करै, तेरा ध्यान रखै, बल्कि मेरी तरियां नहीं, जो पहले अपने परिवार नै देखै। प्लीज कुलदीप। मैं तेरे तै यही बात कहूंगी, अगर तन्ने मेरे तै प्यार करा है ना, तो तन्ने उससे प्यार की कसम है, तू ब्याह करवा ले, जब भी मैं ब्याह करवा सकूँ। ठीक है प्रिया, तेरी खुशी खातर यो भी करूँगा। कुलदीप, वो टीचर बुलाण लग रहे हैं, क्लास अटेंड ना करी तन्ने। गुस्सा हो रखे, काल भी अटेंड ना करी थी और होमवर्क भी कंप्लीट ना है तेरा। कुलदीप, तू कोई इसी लड़की की तलाश कर जो सिर्फ तेरे ते प्यार करे, जो सिर्फ तेरे ते प्यार करे। थारे घर में कौन कौन है मनीषा? किसी बात करे है तू? मैं तन्ने क्लास खातर बुलाण आई हूँ अर तू के मेरे घर के बारे में पूछे है। तेरा दिमाग कित है? चल, पहले क्लास ले ले, बाकी बात बाद में करांगे। तू कह्या करती ना मनीषा, अक मूव ऑन कर ले। हाँ। तो सच में मन्ने भी किते किते लागे है कि मन्ने भी किसी अच्छे दोस्त की जरूरत है। हाँ, मैं तो कई दिन ते ये समझाण लाग रही हूँ, पर तू है के प्रिया के पीछे पड़ रहा है। चलो, अच्छी बात है, कोई नहीं, तेरे समझ में तो आई। मैं कोई हेल्प करूँ तेरी? ना, हेल्प तो कोई कोनी चाहिए। इसनू के आपां अच्छे दोस्त बन गए आज तै। एक दूसरे के सुख दुख में साथ रहांगे। हाँ, क्यों नहीं? जब मैं आप तै पहली बार मिली थी ना, तब मेरे मन में भी अटैचमेंट हो गई थी आप खातर, पर मैंने किमे कही कोनी कि हाँ, कदे प्रिया बुरा मान जा, मैं थारे दोनों के बीच में आ जाऊँ। कोई ना, छोड़ सारी बातां मनीषा, आज तै आपां दोस्त हाँ, एक दूसरे का साथ देंगे। हाँ, हाँ। चलां क्लास। चलो।